नाज़ीन अवां सभु ब्रेकिंग न्यूज़ शेयर करे रहिया आहियूं त सिंध जो नाले वारो जिरगाई सरदार अॻूणो सूबाई वज़ीर सरदार मंज़ूर ख़ान पामवर कराची में दिलि बीहण सबब लाॾाणो करे वियो सरदार मंज़ूर ख़ान पामर जे लाॾाणे ते जैकवाबाद समेत सॼी सिंध अंदरि ॾुख पखिड़िजी वियो अवांखे हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त सिंध जो नाले वारो जिरगाई सरदार अॻूणो सूबाई वज़ीर सरदार मंज़ूर ख़ान पावर कराची में दिलि बीहण सबबु लाॾाणो करे वियो सरदार मंज़ूर ख़ान पामवर जो मड एम्बुलेंस वसीले संदसि अबाणे गोठ आदम ख़ान पामवर आंदो पियो वञे सुबा जनाजा नमाज़ अदा कर अबाणे क़ब्रिस्तान में मिट्टी मा हवाले वो सरदार मंजूर खान पहावर सिंध के सरदारन में एक कदावर शख्सियत हो नाजीन ब्रेकिंग न्यूज़ शेयर कर रहा हूँ तो जो नाले वारो जिरग सरदार अगूणों सूबा वजीर सरदार मंजूर खान पांवर कराची में दिल बिहण सबब लाराणो कर नवासा ब्रेकिंग न्यूज़ शेयर कर रहा हाँ तो सिंध नाले वारो जिरग सरदार अॻूणो सूबाई वज़ीर सदार मंज़ूर ख़ान पावर कराची में दिलि बीहण सबबु लाॾाणो करे वियो सरदार मंज़ूर ख़ान पामवर जे लाॾाणे ते जैकवाबा समेत सॼी सिंध अंदरि ॾुख पखिड़जी वियो अव्हांखे हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त सिंध जो नाले वारो जिरगाई सरदार अॻूणो वज़ीर सरदार मंज़ूर ख़ान पावर कराची में दिलि बीहण सबबु लाॾाणो करे वियो सरदार मंज़ूर ख़ान पामर जो मड़ एंबुलेंस वसीले संदसि अबाणे गोठ आदम ख़ान पामर आंदो पियो वञे सुभाणे जनाज़ा नमाज़ अदा करण बाद खेसि अबाणे क़ब्रस्तान में मिटी माउ हवाले कयो वेंदो सरदार मंजूर खान पावर सिंध के सरदारन में एक कदावर शख्सियत हो नाजीन सा ब्रेकिंग न्यूज़ शेयर कर रहा हूँ तो सिंधु नालेवारो जिरग सरदार अगूणो सूबाई वजीर सरदार मंजूर खान पावर कराची में दिल बिहण सबब लाराणो कर